ଏବେ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଆସ। ଶୀଘ୍ର ପଳେଇବା। ହଁ ମୁଁ ଆହୁରି ଧୂଳି ଉଡ଼େଇକି ଯିବାକୁ କହୁଥିଲି। ଆଉ ଉଡ଼େଇବାନି ନା ନା। ଆସ ସୁଦାମା ସରରେ ଆସ ସୁଦାମା ସରରେ अरे मुझे माया थोड़ा कृष्ण हाँ कृष्ण केते प्रकार नाचिबे तमे कृष्ण नाच देखिछ सखा ए सखा आ वृंदावन को तारी मारे वृंदावन को ताज इरे कौन टिपिला कहउछे तोटी टिपिले मरि जीवो तोटी टिपिले मरि जीवो भाई तोटी टिपिले मरि गले मो स्त्री रो भाग्य बदली इरे कौन भाग्य बदली जीवो भाग्य बदली जीवो कोन की गियारे गियारे जीवो याने मरेबो उठेबो इरे कौन गियारे गियारे जीवो मरेबो उठेबो पंचायत को जीवो याने शिल्प मरेबो 5 टका उठेबो देहरा बस्ता अरे तू दिनो कते पाउछु दिनो को 500 टका पाउची आज तो स्त्री मासो जागरा गोटा थोर जाई टिपो बाड़ीबो मासो थरे हां नाही मोर मोरिवा दरकार नाही आउ बाहर जा ओइ दियो बोले डेली उठाबो डेली मरेबो इया दी आडू बाडू भान चाला गो नाही सखा आले छाड़िया छ ए सखा सर्वे एक मेरा होई सखा मोर सर्वे एक मेरा होई सखी माने आज पुष्प उद्यान रे पुष्प तोलछंती पुष्प उद्यान रे सिना पुष्प तोलछंती तांका संगरे केते सुंदरी राजकन्याटी आसीछ जाने छ सुंदरी झेटे हां यो किला वाला को फूल तोलछंती हां हां या बोला पचास छबा आय थन्या माडे छंती सखा भाई चोदी ना मारू अछंती हां ए सखा सखी मेरे राजमा सखी मेरे राजमा कोई चिट्ठी आलो
କରୁଛନ୍ତି ହଁ ତାହେଲେ କଣ ଆ ନକ୍ଷତ୍ର ବାଣ ମଝରେ ନକ୍ଷତ୍ର ବାଣ ମଝରେ ଚନ୍ଦ୍ର ଉଦିଆଲୋ ସଖା ଚମକି ପଡିଲା ଆଗରୁ କହୁନ ଆରେ ମୋର ଗାଈଟା ପଳଉଛି ଗାଈ ପଳଉଛି ହଁ କାମ କରୁନ ଖାଲି ଗଲା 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 ହଉଛ ସଖା ଏଇଠି ଓହ୍ଲେଇ ଗାଈଟା ଖାଲି ପଳଉଛି ଏ ସଖା ଜଗିଥା ଭାଇ ରେ ହେ ସୁଦାମା ଜଗିଥା ଭାଇ ରେ ଏଥେନୁ ଯିବ ପାରାଇ ଏଥେନୁ ଯିବ ପାରାଇ ଅଲଣା ତୁଣ୍ଡରେ ଭଲଣା କରିବା ଅଲଣା ତୁଣ୍ଡରେ ଭଲଣା କରିବା ଓଲେ ଗାଈକୁ ଏ ସଖା ତାହେଲେ ସେ କାହାର କନ୍ୟା ଜାଣିଛ କାହାର କନ୍ୟା ହେଲେ କିଏ ଦେଖିଲେ ଜାଣିଛ କିଏ ଦେଖିଲେ ସୁବାସ ଦେଉରୀ ଭାଇଙ୍କର ସେଇ ରାଧାକୃଷ୍ଣ ତାଙ୍କର ପୁଅ ଝିଅଙ୍କର ତାଙ୍କ ସପରିବାର ମଙ୍ଗଳ କାମନା